Bihik Busabai, while La Julo Jagay, Bwkra Tanwi Pekia, Bwchamarino, Bihino, Nana Tanga Hangake, Bwchamarino Julo Jagay, Bwkra, Dabai Tanideka, Abubai, Tila Ling Unka, Langzaka, Shakam Nogo, Patimun, Krak, Shani Horo, Komolpur, Tanabe, Kobjak, Jolo, Bari, Kamiwa. ছেলের নাম হচ্ছে মধ্যম দাস আর এর শ্বশুরের নাম হচ্ছে পরিমল মালাকার পরিবার লইয়া ঝামেলা কয়েকদিন ধরে চলতেছে তখন এই ঝামেলা মানে সংশোধন করার লাগি দুখানের নেতা টেতা সবাই আসিল এখানে প্রধান আসিল কনভেনার আসিল তখন কথাবার্তার মাধ্যমে কথাবার্তা যখন চলতেছে এটা মীমাংসা লাগি তখন একটু কথা কাটাকাটির মাধ্যমে তখন ওই মেয়ের বাবা এর শ্বশুর এর খুব মারছে আর কি আনছেন রুগী লামো থেকে আপনার খবর দিছে এরপরে কি হয়েছে ঘটনাটা বলতে শ্বশুর শুনছি জামাই খুব দিচ্ছে আচ্ছা मेरे प्यारे देशवासियों आप सभी को जनजातीय गौरव दिवस की हार्दिक शुभकामनाएं जोहार नवेम्बर टालनी छालचिबा भगवान बिरसा मुंडानि आशेबा साल भारत हाकतनी जुदा जुदा थाइबे बाक्सा त्रिपुरा हास्तिबो जनजाति गौरव दिवस मुंगै पालायजाकनाय फाइनै नवेम्बर टालनि साल चिबानि सिमि साल चिचिनि जरा आस्तबल पान्थरो हहम ददमखि ओ पान्दा ख्लाइ जाकनाय पान्दाव हास्तिनि सिरिस्थितिनि रिचाबुं गोरोमै बाक्सा उत्तर सालका हास्तिति बांग्लादेशनि रिचाबुं गोरोंरक मानजाकनाय पान्दाव तंनाय सिरिस्थितिनि थोंमुं रगन खबै इन्डिजिनास फुड स्टल खुलुमखा যত লোকরনো ভুসকাংনি নভেম্বরনি 15 তারিখ 16-17 তারিখ চিনি ভারত হাকতরনি চিনি বিরসা মুন্ডানি জন্মদিন ও জন্মদিন নাহারই চিনি ভারত হাকতরন বিনি জন্মদিননি উপলক্ষে जों बिनि जन्मदिन जों जनजाति गौरव दिवस नर्थ इस्टनि যত बुकुं बारारक चिनि चामुं कानमुं तनमुं मोसामुं जतन स्रिसितिनि जे चिनि कालचार मनर जों खुंजानाय आबानि बागैनो যত जे हास्तेनि যত लोकरकनो आं कयो जतन मानजाना नंथों जतन हायना नंथों आस्था बोलो हामबाय खुलुमबाय स्वर्णकमल ज्वेलार्सनि धनतेरास धन समृद्धि धनतेरासनि बागै 3 नभेम्बरनि सिमि 14 नभेम्बर जरा तंनाय सेबकाहाम खायखलायमुं तै सकात যত मानै पाइमानि लगिओ तंनाय रांसाकनि पैसा आबनो कारेबो যত मानै पाइमानि लगिओ सकात बो तंनाय मेघाला किद्रव 40 ग्रामनि रांसाकनि कानमानै देलिला किद्रव खे कायथाम रांसाकनि पैसा हिरानि कानमानैनि बायनाओ 100% खायखलायमुं तै रांसाकनि कानमानैनि बायनाओ खे 25% खायखलायमुं हिरानि कानमानै पाइमानि बाम्पार लाकी ड्रव खे मालयेशियाओ थांनानि ट्रिप रोजाकनाय गोजाम कानमानैनो सोलाय गोताल हलमार्क गोनां रांसाक बायनानि सेबकाहाम रोजाकनाय धनतेरास धन समृद्धि जतनि नगनो पहर के चोंसाय तंथुं त्रिपुरानि যত लोकरंनो न धनतेरास धन समृद्धिनि बागै खाकाहाम याफारो स्वर्णकमल ज्वेलार्स मिनि स्लाइड तेबो खाचु